करेजा हो। हाँ मोर जान, बोल। एगो हई बिल बा, 1000 आदमी मांगता। अच्छा, सहि डरबे 1000 झन के ला? जा तो रहिबे झांट चांट के, 1000 झन के डाले म लौड़ा पूदी फलक जही। हव न गा, झांट बाँचही ओतना झन के डाले म जी, आय रबड़ जइसे फैल जही लौड़ा बूर ह। आय, यही से हम आज सोचनी ह कि ना हई ये बिल रही, आ ना केहू मांगी। ओ हम मांगबो नहीं करेन रे झांट, तहीं रख तोला ना। अरे भाई, हम करबो चे का रे, हाँ, उसनाए भोसड़ा ला। लो। बा ताकत, बा ताकत, एकरो दिल में ताकत बा, देख लो। नहीं देखत हन ताकत ला, थोड़ा पेट्रोल छींच के देखव का, लौड़ा रुआ नहीं बाँची। देख लो। ए, लौड़ा जर गे रे, भुंजा गे लौड़ा। ए, समारू कटोरी धर के आ, लौड़ा पूदी भुंजिया खाबो। अरे, इम कहाँ ले आ जात भाई बुरमारी चरकट मन, ओतनो म काय बोला सुनत हच करेजा हो, कहत, "धत रे लौड़े के बाल करेजा, तोर चाल ला चोदाऊं।" जितना लोग विदेश में बा लोग रहे वाला हमार देवर लोग, तो तोह लोग से पूछे तनी के मैदा के रोटी खाला, के बूर के रोटी खाला? तनी कमेंट कर, जे बूर के रोटी खाए, उ कमेंट करके बताई। ए, एक मिनट, वो बड़े दूधू डौकी, मैं आता हूँ कमेंट में। मैं खाए हूँ बूर के रोटी, लेकिन ओमा फूसी के चटनी दे दे रहे का हो। झांट तबे नुनछुर नुनछुर लगे रे लौड़ा थू। भाई रे, इम घपला करथे रे, फूसी के चटनी खवाथे लौड़ा, मैं जात हूँ अपन बाबू ल बताहूँ।